कबड्डी खेल के परंपरा ह छत्तीसगढ़ में विलोपित के कगार लेवत रहिस, लेकिन छत्तीसगढ़ के धरातल म अब कबड्डी खेल के परंपरा हर अब तीव्र गति के रूप ला धारण करत हवे, जहां छत्तीसगढ़िया मन अपन खेल ला परंपरा ढंग से पिरोय के खातिर छत्तीसगढ़िया खेल के कबड्डी खेल के आयोजन ला करत हवे, जहां आयोजन रायगढ़ जिला के खरसिया विधानसभा क्षेत्र के पुसौर विकास खंड के ग्राम पंचायत कंवरिया तेंदूडीपा में खेल मंत्रालय, छत्तीसगढ़ शासन अउ जिला नेहरू युवा केंद्र रायगढ़ अउ युवा समिति के पहल में 3 दिवसीय कबड्डी प्रतियोगिता के आयोजन ला करे गिसे, जहां खेल प्रारंभ के दौरान पुसौर थाना प्रभारी, जनपद पंचायत अध्यक्ष पुसौर संजय नायक और जनप्रतिनिधि धर्मेंद्र उपाध्याय, अलेख डनसेना, वीरेंद्र कुमार पंडा, ग्राम सरपंच सनत पटेल, ग्राम कंवरिया के अगुवाई म खेल के प्रारंभ के दौरान खेल में आए हुए प्रतिभागी मन ला खेल भावना ला पिरो करके प्रतिभागी मन ला आदर सत्कार करके उत्साह वर्धक दर्पण ला झलकावत नजर आइन हे। हमर चैनल म लाइक करा, कमेंट करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, नेहरू रायगढ़। युवा केंद्र की सहभागिता से।